वैसन योगी जी मोर हसी अम्बे जो जैसन सोचल रहनी ओइसन मोदी जी मोर पीएम जो बारे हो जैसन सोचल रहनी ओइसन मोदी जी मोर बारे पीएम जो बारे हो। ये कैसा रिश्ता है कैसा नाता है देख के मुझको दिल को मेरे चैन आता है देख के मुझको दिल को मेरे चैन आता है। भारत के पुण्य भारत के पूजा चढ़ाने समान हो ए भैया कि यूपी बिहार के दिलवाले समान हो यूपी बिहार के दिलवाले समान हो यूपी बिहार के दिलवाले समान लागल ए भैया रुका हो लागल महाकुंभ के मेला भइल शोक योगी जी बेजोर लागल महाकुंभ के मेला भइल शोक बाटे पीएम बेजोर बाटे हो जैसन सोचले रहनी ओइसन भैया मोर बाटे सांसद बेजोर बाटे हो जैसन सोचले रहनी ओइसन भैया मोर बाटे सांसद बेजोर बाटे हो जैसन सोचले रहनी ओइसन भैया मोर बाटे। भैया ये बहुत अच्छा एगो हमार दिल का गाना हमारे छोट भाई रितेश बाबू गईना और मुझे हमेशा अच्छा लगता है कि प्रशासन के लिए हमारे देश के जवान के लिए फौजी भाइयों के लिए हमारे पुलिस प्रशासन जो इस जाड़ा में सेवा करेला हमने के सुरक्षा देला और जेकरा पे आज पूज्य महाराज जी के गर्व बा। आज यूपी का प्रशासन यूपी का पुलिस यूपी का कानून का चर्चा पूरे विश्व में बांटे कि 25 करोड़ के आबादी के कैसे चलाए के कानून व्यवस्था के कैसे लेके चले के पूज्य महाराज जी एगो नजीर पेश कईना और करत आड़ा उनकर ताकत बा उनकर शक्ति बा कानून व्यवस्था संस्कृति का सम्मान सनातन की रक्षा ये महाराज जी का ताकत बा। तब हम कहिला और हमारे छोट भाई कहना कि हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे भारत माता